पति घिरे वे, वोरो घरोधणी घिरे वे, अरे। जदे लुगाई रा 16 श्रृंगार पूर्ण होया करे। इण वास्ते रत्नादास जी के म्हारे रूप है, स्वरूप है, वो सब है, म्हारा परमात्मा है। अरे। रूप स्वरूपी आपरो, झुर्री व्रेणी अनेक। अनेक। अरे रतनो दासी आपरी, अब दया हमारी देख। देख। पिया जी मैं ऊभी सरवर तीर। तीर। अरे नैणों में ढल रियो नीर, सजन म्हारा मैं ऊभी हूँ सरवर तीर। तो जिने व्रे लागी, क्योंकि संतों की बात अटपटी, झटपट लखी न जाय। जाय। और जे झटपट लखे वोरी खटपटी मिट जाय। आ अटपटी बात। अरे। आ तो जोणे जको तोणे। अरे। नकल में अकल सहीजे। वाह। नकल में अकल सहीजे। नकल में अकल ही सहीजे, नकल में असल भी सहीजे। अरे। असल नी वे तो नकल करे ही काने? अरे। नहीं तो एक दिन मारसा कोई मौखिक परीक्षा लेता। वाह। बारे छोकरों री लेण बणा दी। अरे। एक के बच्चे ने मों बुलावे, उणने इंटरव्यू ले, मौखिक परीक्षा ले। अरे। एक बच्चो होशियार हो, मारसा रे होमे पेश होयो, मारसा कहे, भारत देश आजाद कदी होयो रे? उणे छोकरे कह्यो, मारसा, भारत देश 1947 में आजाद। आजाद होयो। कुछ नेताओं री गड़बड़ी में नवा संविधान लागू वेते वेते पूर्ण रूप 1950 में भारत रा नवा संविधान लागू हुआ। मारसा कहे रे, ठीक है। पूछे रे, भारत रा राष्ट्रपिता कुण है रे? उण बच्चे कह्यो, मारसा, भारत रा राष्ट्रपिता है महात्मा गांधी। गांधी। मारसा कहे रे, करेक्ट, तू तो होशियार है। पूछे रे, रेलवे वाष्प इंजन है, रेडियो है, टीवी है, मोबाइल है, लैपटॉप है, इयों रो आविष्कार कदी होयो रे? उणे बच्चे कह्यो, मारसा, भारत रा वैज्ञानिक खोज में लागोड़ा। अरे। वो तो बच्चो है कि मारसा कहे रे, तू तो पास। और निकलियो क्लास में बारे, ऑफिस में बारे निकलते ही बीजे छोकरों री लेण बणायोड़ी। एक बच्चे रे लारे दीन जी म्हारे जेड़ो ठोठ ऊभो। अरे वाह। उणे बारे निकलते ने कहे रे, अठी आ, अठी आ, मारसा मों कऊं पूछे। तो ऑफिस रे दरवाजे धके ऊभो रे, विस्तार हूं हमजावे जेड़े उठे कुण बाप ऊभो रहण दे। अरे। उणे बूटिया पहरते पहरते कहे रे, तने कहणो कऊं, प्रश्न के उत्तर? के प्रश्न ने तू मरवा दे, वे मारसा आपे पूछी प्रश्न, तू मने उत्तर उत्तर कह दे। अरे। उणे कहे, पहले प्रश्न उत्तरे 1947 हूं, कुछ नेता री गड़बड़ी 1950। अरे। दूजे प्रश्न उत्तरे महात्मा गांधी। गांधी। और तीजे प्रश्न उत्तरे भारत रा वैज्ञानिक खोज माथे लागोड़ा है। ओई बच्चो एक क्लास में गयो परो, म्हारे जेड़ो वो सादी ढूके के बंदो हमके होळे आना पास होई। अरे। एक बच्चो मों जान आयो, अने उण ठोठ रो नंबर लागो। तो आप मारसा अठे बैठा वे तो पूछजो, क्योंकि मारसा मौखिक परीक्षा ले नी, जणो हेंग बच्चों ने हागी प्रश्न पूछे कोनी। पूछे कोनी। वो मों बड़ियो, मारसा पूछ्यो, डेट ऑफ बर्थ, थारी जन्म तिथि काई है? उणे के 1947 हूं, कुछ नेता री गड़बड़ी 1950। मारसा कहे बेटे जन्मते नी 2.5-3 बर लागे। कहे रे, थारे बाप रो नाम कऊं रे? के महात्मा गांधी। मारसा कहे रे, महात्मा गांधी रो बेटो नदी हाफ छोटो ही दी। मारसा कहे रे, थारे ऊपरलो माळो खराब है, दिमाग खराब है? के मारसा, भारत का वैज्ञानिक खोज में लागोड़ा। क्योंकि नकल में तो अकल सहीजे। इण वास्ते महात्मा कहवे, रत्ना दासी आपरी, अब दया हमारी देख। देख। पिया जी मैं ऊभी सरवर तीर। तीर। अरे नैणों में ढल रियो नीर, सजन म्हारा मैं ऊभी सरवर तीर ओ तीर। बोलो सतगुरु दयाल की जय हो। श्री भोमिया जी महाराज की जय हो। बर खावते कहणो अबखी पड़ी। वाह। गुरु महाराज कहे, बेटा अबखी पड़ी, इण नगरी में न्याव कोनी। अरे। गुलखल एकण भाव एकण कोंटे तोलिया। तोलिया। हैं, गुलखल एकण भाव एकण कोंटे तोलिया। तोलिया। और नहीं नगरी में न्याव, रोई भली रे राजिया। गुरु महाराज तो ग्या परा चेलो 400 महीना उण नगरी में रह्यो। अरे। देवयोग हूं उण नगरी में राजा री राणी रो हार सोरीज गयो। अरे। राजा है संतरियों ने आदेश कियो, भाई सोरों ने पकड़ो। तो पुराणी टाइम राजाशाही राज हो जणो शहरों री धोळी परकोटा बणियोड़ा होता। अरे। हेर परमाणे उणरा दरवाजा होता। जो आपणे जोधपुर में है ना, सिवांची गेट, सोजती गेट, नागौरी गेट, एड़ा दरवाजा होता, शहर रा दरवाजा बंद कराया। अरे। घर घर री तलाशी ली, दो जणा कोई सोर पकड़ में आया। अरे। ले जान राजा रे हवाले किया, सा ए सोर है। वाह। राजा कहे, ए सोर है तो म्हारे खने क्यों लाया? फांसी रे फंदे लटका दो। अरे। राजा रो आदेश होयो। लेन गया फांसी रे तख्ते माथे। तो 2 आना री धड़ी में उण हेर में माल मिले। अरे। तो हेठों वो फांसी वालो गाळो वे नी, पादरी बणावे नी, उणने कांटो ढीलो नी करे, उणने गोंठ लगायोड़ी वा फिक्स है। अरे। दोयों नी फांसी चाढ़े, पण वो गाळो ढीलो घणो, सोर म्हारे ज्यों थाकोड़ा, घड़ी घड़ी गाळो गळे मूं निकळ जावे। अरे। राजा रा आदमी आया के सा सोर तो यही है, जिके में कोई फर्क है कोनी। पण हजूर इयों ने फांसी चाढ़ों कीकर, इयों रे गाळो ढीलो पड़े। ढीलो पड़े। राजा कहे रे ढीलो पड़े तो इणमें कऊं मोटी बात है, जिणने फिटोफिट बैठे चढ़ा दो। अरे। है के इयों ने छोड़ दो, जके रे माप रो ढूके उणने चढ़ा दो। अरे। हमें राजा रो आदेश होयो, सोरों ने तो छोड़ दिया। राजा रा आदमी देखे रे, एकू के आदमी ने अठे लान कणो अजमाइश करो। अरे। कणो तुमार करो, नी तो वो गाळो आप लो रो बाजार में। अरे। जके रे माप रो ढूकी जके ने पकड़ने ले आओ। सदर बाजार में जान ऊभा रिया। अरे। अठीनूं आवे जके री गाळो गळे में घान टेस्ट करे। वाह। अठीनूं कोई आवे जके री गाळो गळे में घान टेस्ट करे। अरे। जेड़े 12:45 बजे रो टाइम होयो, सेलो जी आया काजू कतली लेवणे बाजार में। अरे। बेटो गाळो गळे में घा दियो, फिटो फिट आंगळी नी आवे। ओ। के चलो महाराज, फांसी रो हुक्म है। अरे। सेलो के रे, मैं कोई अन्याय कियो नी, अनर्थ करी नी, सोरी करी नी, जारी करी नी, मने केड़ो फांसी रो हुक्म? अरे। उण बात रो मने पतो नी। राजा रो आदेश है, जके रे गाळो माप रो ढूके छे। अरे। थोरे जेड़ो गाळो भळे कणी ढूकतो कोनी। ले जान राजा रे हवाले किया। अरे। राजा पूछ्यो, महाराज, आपरी अंतिम इच्छा वे, अंतिम ख्वाहिश है तो बोलो। चेलो के बापजी, कहूँ ख्वाहिश न इच्छा हूँ पूछो। काजू री कतलियों न घेवर न खा खान घणी बट काढ़ियो। अरे। हमें मारी एक इच्छा है, मने ठा पड़ गयो, थे मने फांसी चाढ़ो, मारे गुरु महाराज रा दर्शन करा दो। अरे। तो के थारे गुरु महाराज रो कोई एड्रेस पतो? के बीजो मने कीं ठा नी है, थोरी हेर री कोंकड़ लागे, उणूं बारे बारे इतरो मने पक्को ठा है। अरे। राजा आपरा आदमी भेजिया, हाँ। गुरु महाराज लेन आया, गुरु महाराज ने आवता दीठा, चेलो है दीन जी मोळो पड़्यो। अरे। गुरु महाराज के बेटा, मैं कहतो नी, अबकी पड़ी। के बेटा, बात तो बापजी थे हाव हाची कही, अरे। पण वो गाळो गळे में आयो रो कीकर करन काढो बात। अरे। गुरु महाराज के हमें गाळो निकलनो कोनी। मुश्किल है। अरे। एक उपाय करो, जको कोमड़ो जमे तो जमे। के कीकर करो? के गुरु सेल्याळो नातो थोड़ी जेज हेठो मेलो। मेलो। हूँ आवण दूं थारे कनू रे में, थू आवण दे मारे कनू रे में। अरे। अबे दोई लड़ी जो, जको कोमड़ो जमे तो जमे। हूँ थारे गळे में है फांसी रो गाळो काढ़ मारे गळे में घातूं। अरे। अन थू मारे गळे में फांसी रो गाळो काढ़ थारे गळे में घातजे। हमें दोई लड़ी ना मोंडिया, ओ के फांसी हूँ खाऊं न ओ के फांसी हूँ खाऊं। राजा आन देखियो रे फांसी रो आदेश वे, जको तो किनी सिफारिश लावे के हेठो थारे लंबी ओळखाण है, मारी फांसी कढाओ। अरे। अन ए दोई फांसी हारू कीकर लड़ी जे। अरे। राजा आवते ही दीन जी धोप करी के महाराज ठहर जाओ। गुरु महाराज हाथ जोड़ ऊभा रिया के राजा साहब, आप नगरी रा राजा हो, नगरी रो न्याव करो। अरे। तो मोरे दोयों रो न्याव करो। हूँ हूँ गुरु अन ओ है चेलो। चेलो, मोरे दोयों में पहला फांसी किने मिलनी चाहिए। अरे। राजा के रे महाराज, थोरो न्याव तो परो करो, पण थे एड़ा लड़ी जो एड़ो है, इन फांसी में गुण कहूँ है, आ तो को पहला। अरे। महाराज के गुण नी बात पूछो जनो राजा साहब कीं नी है, इणी टाइम फांसी चढ़े उणने धके तीन लोक रो राज मिले। अरे। जनो सेलो देखे तीन लोक वाली गादी माथे हूँ जातो रहूँ, मारो बिसार है, हूँ जातो रहूँ, मारो ही अधिकार है, क्योंकि कायदो मारो बणे, हूँ गुरु हूँ। अरे। तीन लोक रो राज पहला मने मिलनी चाहिए, मोरे आ लड़ाई है। राजा ऊभे ऊभे विचार कियो रे, अठे तो एक नगरी रो राज है। अरे। अन फांसी खाणे हूँ धके तीन लोक रो राज मिले, अन फांसी ओपणी ने मिनख जावे राज करने। अरे। राजा कह्यो, महात्मा जी, आप बूढ़ा आदमी हो, बुजुर्ग महात्मा हो, थोरे मुंडे हूँ फैसलो करो, आ फांसी किनी है? गुरु महाराज के फांसी तो राजा साहब रावळी है, मैं तो घरूं लाया कोनी। अरे। तो राजा कह्यो, फांसी हमारी, हम फांसी खाएंगे, तुम फांसी खाने वाले कौन हो, तो भागो यहाँ से। महाराज के हमें भलो ही फुर फुर खा, अपने इतरो ही काम। अरे। तो दृष्टांत रो केवण नो तात्पर्य, दृष्टांत रो सिद्धांत है कि माया रूपी फंदो हर मनुष्य रे गळे में है। अरे। और गुरु महाराज सामर्थ मिले तो वो फंदो निकाल सके। इन वास्ते महात्मा लिखे, सतगुरु मिले सुजाण पिया जी, लागा है शब्दों रा बाण। बाण। अरस परस होय दर्श दिखा दो, मेटो खेंसा ताण। ताण। साक्षात मने दर्शन हो जावे। अरे। वो इंग्लिश में कहें टिट फॉर टैट, जैसे को तैसा, के बोमण के नाई। नाई। क्योंकि महात्मा लिख्यो है, अरस परस होय दर्श दिखा दो, मेटो खेंसा ताण। ताण। और सिमरत दास आपरी अब लेहो मोय जाण। जाण। और पिया जी लागा है शब्दों रा बाण। सतगुरु मिले सुजाण पिया जी, लागा है शब्दों रा बाण। बाण। अरे।